चमासे में भी कीड़नाल निरा लिकड़्या आवै सै, अर सारी माटी बारणे नै काढ दी, बिल्ला बिल कर दी इन कीड़नाल नै। चलो, कोई ना। बेबे। अरे बनवारी। वार नहीं ला दी तन्नै के, मैं घाम में लाग रही तू झाड़ू के, पहले निपटा लिया करो। अरे काम तो निपट गया था, यू कीड़नाल नै भाई सारी माटी बाहर काढ के बगा दी। आड़े थोड़ी हल्दी गेर दे। हाँ, गेरूंगी। अच्छा, मैं न्यू कहूँ थी। हाँ। तू कित जा रहा था? वो ट्रैक्टर छोड़ के आया हूँ शहर में, उसकी सर्विस हो जाएगी। अच्छा। हाँ, वो छोड़ आया मैं। अरे तन्नै बेरा है, छोरियां का रिजल्ट आ गया 12वीं का, और एक के तो घणे बढ़िया नंबर आ रहे हैं और एक के थोड़े आए भाई। हाँ, हाँ, बेबे, मैं जाणू हूँ अच्छी तरियां, हर साल की तरियां सविता ए फालतू नंबर आए होंगे, चंपा ए थोड़े आए होंगे। अरे थोड़े घणे की के बात सै, कोए सी के कितने आ गए हों, पास होगी दोनों। अच्छा, न्यू बता मन्नै, सविता के कितने आए हैं? अरे वा न्यू कह थी 90 परसेंट सै भाई। देख्या, आखिर भांजी भी तो किसकी सै? अरे न्यू तो वा के छोरी कोन्या म्हारी? छोरी तो सै, एक बात बताऊं, या चंपा मन्नै लड़ा घणी ली, अर ज्यां तै इसने पढ़ाई में ध्यान दिया कोन्या, ज्यां तै इसके थोड़े नंबर आवैं सै, तू समझाया कर इसने। इसा भाई, कहना आसान हो है और करना मुश्किल हो है। उसके सिर पर माँ ना थी बालकपण में, उस पर काम का वजन पड़ गया बेचारी का। अम्बे, रहण दे, सारी बात समझदार समझ जाया करै है, कोए बालक ना रह रही वा। तू समझाया कर उसने, अक बेटी पढ़ाई लिखाई में ध्यान दे, इब कत्ती बालक बनी रहेगी। इसा है भाई, बालक का बचपन तै दिमाग चाल्या करे, इब उसका शुरू में ना चाल्या तो वा के करे बेचारी। हाँ, ठीक सै बेबे, तू तो कहेगी, तन्नै बात आ रही है। असल में तेरे दोनों बालक लायक सै, प्रदीप सै टाइम पे कमावण लाग गया, छोरी सै पढ़ाई में होशियार लिकड़ आई। बनवारी, लागे है भाई तू बुरा मान गया। इसी बात क्यां तै कही तेरे बालक? अरे मामा कहे ये तो नहीं, इन तो ही थोड़ा लाड दिया है, ये भी तेरे हैं भाई। मैं बुरा कोन्या मानता, मैं तो हूँ हंसी कर रहा था। घणी बातां नै लेके मत बैठा कर बेबे तू। अच्छा, इब एक बात बताऊं तन्नै, इस सविता नै अर चंपा नै, दोनुआं नै कोई सिलाई पढ़ाई बुनाई का कोर्स और करवा दिए के कहीं नै। हाँ, बस इतना ही है भाई, होगी इनकी 12वीं, और बाहर हांडण तै के फायदा है, न्यू है सिलाई सीख लेंगी, अगले घर जाएंगी, काम आवेगा भाई। हाँ, और रसोई का भी ना सारा काम समाए, रोटी तै कुछ ना होता, इन्हें साग सब्जी सब के जितना भी रसोई का काम होया रहा ना, सारा सिखा दे। तड़के नै ये ब्याणी भी है, आगे तै कोई उलाहना आवे, अच्छी बात नहीं है। न्यू कह देंगे, अक देख, बिना माँ की थी ना भाई। संस्कार कोन्या दिए। इसा है भाई, चंपा नै तो सारा आवे है। या सविता है थोड़ा किताबी कीड़ा बन रही थी, इब इसनै कह दूंगी, बेबे होगी 12वीं, और भाई तू सारा काम सीख ले। क्यों, 12वीं होगी तो के बात है? 90 परसेंट नंबर आ रहे हैं, 90 परसेंट नंबर वो होया करेंगे। क्यों, आगे करण दे, पढ़ण दे छोरी नै, के बेरा डॉक्टर बने, मास्टरनी बन जा, हैं? सुन भाई, घर तै बाहरी मैं कोन्या खंदाऊं। आड़े गाम में तो होली, इब किता कॉलेज में बाहर जाना पड़ेगा। अपने न्यू कहा कर बेटी नै जितना दाब कर रखा उतना बढ़िया है। आगे पढ़ाई नहीं भाई। अच्छा, तड़के इसने ब्याह होगी जब या घर तै बाहर, के बेरा कित इसका जाकर रिश्ता होगा, काली कोसा जाकर, के बेरा आड़े हो, के बेरा उड़े हो, सब क्यांहे का बेरा कोन्या होता। जब भी तैने घालेगी, भेजेगी ना। कोई बात ना भाई, जागी वो अपना ठिकाना होगा, पर बाहर कॉलेज में कोन्या खंदाऊं बनवारी, बुरा ना मानने। इस बात का फैसला ना तू करेगी ना मैं करूंगा। छोरी तै बूझांगे, जब छोरी पढ़ना चाहेगी ना, अर तै ना नहीं कर देगी, वो मेरा फैसला है, तन्नै खर्चा करना है, पैसे मन्नै देने, सारे काम मन्नै करने, ब्याहती का पैसा मैं लाऊंगा, तन्नै के चिंता सै बाबू? अरे क्यों हंगा ला रहा है? जब तन्नै उसके ऊपर छोड़ दी तो बाकी मेरा मन नहीं है, बूझ लिए उस पे। रहण दे, तेरा मन, बालकां की पढ़ाई में तेरा मन कोन्या चाले, ना मेरा चाले, किसे की मर्जी नहीं, बालकां की मर्जी चालेगी। आ तन्नै बालक मेरे ये कम लड़ा रखे हैं, ये देश ते मेरे सिर पर धर लिए। मामा, मामा। छो मना दे, गर्मी बहुत घणी है, घाम में तन्नै मैं मार दिया कती, दो टूक लिया सा। ठीक सै। हाँ, ठीक सै लिया। ये पेन के क्या हो गया? ये पेन भी ना चलता, दूसरा लेके आणा पड़ेगा चंपा धोरे। काम तो कुछ करती ना, पेनां के ढेर। के करे है तू? कुछ ना करती भाई, वे जो पेपर में क्वेश्चन आंसर लिख के आई थी ना, असल में रिजल्ट तो आ ए लिया, इब भी उनने मिला मिला के देखूं थी, मेरा दिमाग तो इतना पागल हो गया। तू सही में पागल होगी। मन्नै सुनी है कि तेरे 90 परसेंट नंबर आए हैं। और के, और मन्ने तो 90 परसेंट भी कम लागे। पेपर तो मैं अपनी ओड़ तै कति 100 परसेंट सही करके आई थी, फिर भी 90 परसेंट आए। इतने नंबर में तीन बालक पास हो जा। और तू एक बात बता, ये नंबर किसी और के जुड़वाए हैं के तन्ने? रहन दे, किसी बात करण लाग रहा है, बल्कि क्लास में और बालक मेरी नकल मारे थे और मैं नकल मारूंगी। देख्या, आ गया नी छो। इतनी सी बात कही नी, नाक पर गुस्सा तैयार धरा रहेगा, किसी दिन या नाक टूट जाएगी। तो छोह आवेगा क्यां तै कोनी, मन्ने तो दिन रात एक कर दी पढ़ाई करण में, और नू कहे नकल मारी होगी। तन्ने तो राजी होणा चाहिए अक तेरी भाणी इतने बढ़िया नंबर लेके आई है। आड़े मामा के पूरे गाम में आए हैं किसे छोरी के इतने नंबर? वहाँ अपनी चंपा रही रे, उसके के थोड़े आए हैं? रहण दे, देखे हैं नंबर, पास होण जोगे ले रही है बस, 35% नंबर आए हैं। देख ले, मैं के झूठ बोलूं? बुराई करा छोरी, देख ले। फिर बताइए। बात करण आ रही है, हैं, मैंने सुन गया। फिर सुन गया तो मैं के पाछे तै झूठ बोलूं? बताइए एक बार, तेरे कितने नंबर आए हैं? इब तने बता ही दिया तो मैं के बताऊंगी? और धोरे बैठी थी मेरे, मैं नू करूं थी, अक देख ले, देख ले, इसने नकल मारनी भी कोनी आती। तेरा देख के वो है, कई आदमी नकल भी कोनी मारनी आवे। हाँ, इसका वो है। अकल बिना नकल भी कोनी लागदी। भाई, मन्ने नकल मारने की के जरूरत है? मन्ने जी सा आवा था, मन्ने कर दिया। ए, मन्ने थारे पर दोनों का भरोसा सै, जितना भी करोगे, अपनी मेहनत तै करोगे, किसे की नकल कोनी मारो। फिर भाई, या तो पढ़ाई पढ़ाई करे, मैं घर का भी करूँ, डांगरा का भी कराऊँ, थोड़े घणे तो कम आवेगे फिर। हाँ, 10% का फर्क तो पड़े जा है। हाँ, 35 के 45 हो जाए। ए, कोई बात कोनी, पास होगी ना, वो भी बहुत है। इब आगे की के सोची है? +2 तो कर ली। इब कॉलेज में चाल्या करांगे दोनों। अर मैं तो पढ़ाई पढ़ाई पर नू ध्यान राखूं, अक के बेरा किते नौकरी लाग जा, मामा पे भतेरे बोझ बन लिए। सही कह रहे थे। बोझ की के बात होगी, इसी बात क्यों करो ताम दोनों? क्यों करां क्यां तै कोनी, मामा ने ओड़ तै लेके ओड़ कर दिए, पढ़ा दिए, लिखा दिए, के थोड़ा कर दिया? मेहनत करी है हमारे ऊपर, मेहनत नू बेकार जान दे। फिर के बात होगी, मामा का कोई फर्ज कोनी? हम या बात ना कहते, मामा ने तो अपने सारे फर्ज निभा दिए, म्हारा भी तो कुछ फर्ज बनता होगा। बेबे, मामा ने जितना खर्चा हमारे ऊपर लगाया है ना, और जो हमारे खातर करया है, मेरे ख्याल तै और कोई कोनी करे। भाई, हमने तो कदे न्यू सोच्या ही कोनी भी ताम बिगाने हो। अरे, एक ओड़ तै मामा ने इसकी ख्वाहिश मार दी होंगी, पर म्हारे सारे सपने पूरे करे। सही कहा। मुंह तै काढण तै पहला चीज ल्या के दी है, ये एहसान क्यूकर भूल जावांगे हम? तू आड़े तै ही देख ले ना, या घर का भी काम करे है अर पढ़े भी है, तेरे तै कदे घर का काम खातर कही है? कदे भी ना कही। फिर के बात होगी भाई, या पढ़ लेगी, फालतू नंबर आगे, ठीक हो गया काम, कदे न कदे नौकरी भी लागेगी। ठीक सै, तो ये आगे की पढ़ाई पर ध्यान देओ ताम। ठीक सै? ठीक सै, आज के बाद है ना, मैं करवा दिया करूंगी गेल लाग का काम, पर तू भी पढ़ाई पे ध्यान दे लिए। ना, ना, तने के दुखी करांगे, मैं अपने आप ही कर लूंगी। दोनों काम हो जाएंगे, पढ़ाई भी। ए, मन्ने नू बताओगे, घर में किमें बन रहा खाण का? मैं बनाऊंगी भाई, तू कर ले पढ़ाई। चल, इब के पढ़ाई करनी है, रिजल्ट आ लिया, चल मैं करवा दूं गेल लाग के। इब तो 2 महीने घर आए बैठे रहना है। इतना किमें और सीख लियो, कोचिंग ले लो फिर। हाँ, नू ए सोचूं थी, मामा तै करांगे बात। हाँ, और मेरे पेट में नू मूसे नू कूदण लाग रहे हैं, मन लाग तेरे में तो सारी हाण नू ए कूदे जा। किसे टाइम नू कहा करा कि आज मेरा पेट भरया है। 5 मिनट लेट हो जाओ रोटियां, उसे टाइम इसने भूख लाग जाए इतनी। तो ये बात तो ही भरोगे के छोरी को पेट? चल, चल। ना, मैं बनाऊंगा। ठीक सै, बना ले। मैं बाहर बैठा हूँ, इतना रुक्का मार दियो। ए बेबे, बेरा ना लत्ते का ए ना बेरा लागता, फिटिंग हुआई थी अर फिर भी बध गया जाए रोए का, इसने ठीक कर कर न, अर कोई बात ना, पहरा जागा। माँ, के करण लाग रही है? बैठ जा बेटी। दूसरे के सूट सिमे जाइए, मेरा भी सीम दे एकाधा। ए बेटी, यो तो मेरा ही है, ध्यान कर। अच्छा, तेरा हाँ, है। भीड़ा हो गया, यो सुकड़ गया। कोई बात ना। अरे तो देख, मैं कॉलेज में जान लाग जाया करूंगी, मेरे बढ़िया बढ़िया सूट सीम दिए। देख बेटी, न्यू कह्या करें, बाप के बेटी और गुदड़ लपेटी, किसा सूट सै? पीर में रहूँ हूँ, तने कदे मैं घणे सुथरे सूट पहरे देखी हूँ? ये सूती लत्ते पहर कर ना अपना गुजारा करया है। अर बेटी, न्यू कह्या करें, घर देख खाइए और पड़ोसी देख कमाइए। ओड ओड थे तेरा बाप मरया, यो तो तेरे मामा का सहारा था। सिलाई करी, जो भी काम मिल्या, सारे काम करे, जब तम पाले हो। और रही खई, इब जब तेरा मामा हमने आड़े ले आया, आए पाछे तेरे मामा ने कदे भी थारे कमी नहीं महसूस होण दी। कमी मन्ने भी ना छोड़ी बेटी, मामी ना थी, इनका भी सहारा लाग गया और मन्ने भी सहारा मिल गया। तो माँ, के हो गया? बेरा हमने इस बात का तो अक मामा ने भतेरा सहारा लगाया। तो बेटी, मैं तने एक बात कहूँ हूँ, इस पढ़न पाढ़न ने तो रहन दे, कितना क बोझ बनाएंगे तेरे मामा के ऊपर। 12वीं तई की फीस तो देख न्यू कहा कर ठीक थी, तेरे बढ़िया नंबर आवे थे, आड़े मिल जाता तने दाखला। और बेटी बाहर जाएगी ना, इतने पीसे लागेंगे। माँ, मेरे इतने बढ़िया नंबर आ रहे हैं, स्कॉलरशिप मिलेगी, इतने रुपए कोनी लागे, कम लागेंगे। रुपये लागेंगे बेटी, जब ऊंच नीच के में होगी ना, मामा के घरां रवां हां। तू गलती ना करे, मन्ने अपने बालकां पे विश्वास है। बाय चांस किमे हो जा बाहर, तो तेरे मामा की तो मुंह दिखाण का ना रहेगा। माँ, जे या सोच सारी दुनिया की हो जा, तो सारी छोरियां अनपढ़ ए बैठी रहंगी घर में। अर तन्ने म्हारे पे भरोसा होणा चाहिए, दुनिया तै हमने के लेणा। अरे बात सुण, इतने बढ़िया नंबर आ रहे, नुए जाण देवैगी के? बेटी, मन्ने बेरा है मेरे बालकां पर, मन्ने अपने ते भी फालतू भरोसा है। अर रही नंबरां की बात बेटी, तेरे मामा तै कह के रिश्ता देखांगे, कोए सुथरा रिश्ता पा जाएगा, उड़ै खोल करूंगी अक मेरी बेटी आगे पढ़ना चाहवै है अर पढ़ा देंगे। माँ, अगल्यां का के है, कहवेंगे कुछ अर बाद में करेंगे कुछ। अर मामा के नाटै है, मामा तो खुद मेरे तै न्यू कह था, अक तेरा जो जी करे ना आगे वो कर लिए। बेटी, मेरे तै भी कहवै था, पर अपने आप भी सोचणी चाहिए, टाइम गेल्या बदलना पड़ै है मेरी लाडो। अर देख, मन्ने जब गुजारा करया है, सिलाई इतनी महंगी हो रही है आजकल, ब्यूटीक कर लेगी ना घरां, कारीगर रखेगी, बल्ले बल्ले करेगी बेटी, पढ़ण की तन्ने जरूरत है कोनी। तू तो कुर्सी पर बैठेगी, काम करणिया तेरे आगा आगा हांडेंगे, क्यों किसे की गुलामी करनी है? नौकरी करके तो गुलामी है बेटी। ठीक है माँ, जब तू ए ना सोचती मेरे आगे की, तो मैं के कहूँ? कोई ना, थारा जो जी करे ना, वो कर लियो। थारी मर्जी हो तो आगे एडमिशन करा दियो, ना मैं तो घर का काम कर लूँगी। सिलाई सीख, अर गाम में है ना, देखो परले पाने में इतना सुथरा वो पार्लर चला रही है, उड़ै वो काम सीख ले बेटी, घर की दस्तकारी तो मार नहीं खाया करे कदे भी। ठीक है माँ। ठीक है बेटी, मेरी बेटी बड़ी समझदार है, अपनी माँ कान्या अर अपनी मामा कान्या, अपने भाई की इज्जत कान्या लखावेगी। अर क्यूकर पाछे नै टाइम बिताया है तमने। ठीक है माँ, जुकर थम कहोगे ना, मैं तो नुए कर लूँगी। बेटी, मन्ने अपने बालकां पर बहुत घणा घमंड है, अक मेरी बात ना कद्दे ना मोड़े मेरे बालक। अर बेटी, एक और कहूँ, आप अपना ना सोचे, वा तेरी बेबे है ना, तेरे मामा ने इतनी मेहनत करी है, उसका भी ख्याल रखा कर गेल। ठीक है माँ, तू कर ले काम, वा रसोई में एकली लाग रही है, मैं उसकी गेला काम करवा दूँ। ठीक सै बेटी, करवा ले, मैं भी सूट नै पूरा करके दे दूंगी आज। ठीक। ठीक सै। देख, के करूं, जमाने ने देख के अपने बालकां ने क्यूकर समझाऊं। इसमें काम कर कर के देख कोडो डबरे चढ़ा लिए, सिर पर बाप का साया कोन्या, हो सर्टिफिकेट लाग जा। और दूसरी रही बात, नंबर इतने बढ़िया, मेरी बेटी का सरकारी किता न किता नंबर पड़ जाएगा। पर करूं के, भगवान ने दिन इतने माड़े दे दिए। टाइम की बात है सुनीता, कोई बात ना, मामा भी भतेरा अच्छा इनका और बालक भी भतेरे अच्छे, जो मालिक ने करवाना हो वो करवावेगा। मामा तो सोण लाग रहे हैं। मामा, ओ मामा। अरे प्रदीप। ये बात, गहरी नींद में सुत्या था। बेटा तो रोटी खाई थी। हैं। और बाल चाले थी, मैं तो लोट गया रे, बेरा ना कोड भाई झपकी आ गई। अच्छा मामा, आज तो छुट्टी थी और मैं तो ओड़ा शहर में जा रहा था, मैं तनख्वाह आ रही है, वा एटीएम में तै कढ़वा के ले आया। हाँ, बेटा, के करूँ, मन्ने तो इसी झपकी आई, मैं तो न्यू भूल गया अक आज एतवार सै। ले मामा, मैं तनख्वाह कढ़वा ले आया था। हाँ बेटा, एक बात बता। हाँ। तू आए महीने तनख्वाह ला के मेरे हाथ पर धर दे, बेटा अपनी माँ ने दिया कर नै। एक बात बता मामा, तेरे में अर मेरी माँ में कोई फर्क सै? कोन्या ना? अर एक चीज और, मेरी माँ तो बड़की म्हारे खातर तू सै, अर मामा में दो बार माँ आवे है, अर म्हारे खातर है ना, मेरी माँ का अर मेरे बाबू का दोनों का फर्ज निभाया है, तो मेरा भी फर्ज बना है कि मैं भी किमें करके दिखाऊं अपने। बेटा देख, मन्ने के फिर थारा बोझ लग गया है? मैं एकला था, या छोरी थी चंपा एकली। अर ते भाई, या आगी बेबे, अर ते न्यू हो गया भाई ले घर में। भाई, एक ते दो भले, दो ते चार। अर मेरा बेटा यो घर भरया भरया लागे है ना, ते मेरा भी जी लागे है। मन्ने है ना, इसमें मेरा ही स्वार्थ सै बल्कि। भाई, तम आड़े रहो हो, मेरा जी लाग्या रहे है, तम सुथरी तरिया बोलो चालो हो, घर भरया भरया दिखे जा है। बस मेरा यो स्वार्थ सै बेटा। इसमें बता, मन्ने थारे ऊपर के एहसान कर दिया? मामा, तन्ने म्हारे ऊपर इतना खर्चा लगाया, इतना कुछ करण लाग रहा है, घर में खर्चा तो होवे ही सै। अरे एक बात, अरे एक बात। ए, कुछ ना मेरी बेटी, देख ले, मैं तो इस बावले भाई ने समझावण लाग रहा सूं। तनख्वाह ल्या कर देख, आज फिर मेरे ती देण लाग रहा। मैं न्यू कहूँ, बेटा, तेरी माँ ने दे दिया कर, न्यू कहे ना। देख ले। फिर के बात होगी बाबू, बड़े घर में ताम ए हो, तामने देवेगा यो ल्याके। ठीक सै बेटी, ये संस्कार बेटा तेरे में बने रहे। देख ले बेबे, आज ती है ना, कोई औलाद इसी नहीं है, कोई छोरा इस उम्र का ऐसा नहीं है जो मतलब इस पैड़ा चाल रहा हो, कि ल्याकर अपने घर का ती, अपने बड्डा ती, माँ ने छोड़कर बल्कि मामा ती अपनी तनख्वाह पकड़ा दे। देख किसा है तेरा भाई, आज के जमाने में श्रवण की तरह भोला ही रह गया रे तू तो। भोला कोनी मामा, मेरे ती जो संस्कार दिए हैं ना, वे मेरै याद सै। ना, ठीक सै। अर थारे तै बढ़ के मेरे खातर के है? ना, ठीक सै मेरा बेटा, अपने ड्यूटी के ऊपर न्यू आवे जावे, छुट्टी तू मारता कोन्या घणी, अपने न्यू है, ठीक सै, अपना काम धाम लागे रहो सुथरी तरियां। छुट्टी करके करांगे के? तनख्वाह ही कटेगी बेटा, काम धाम आड़े के डांगर ढोर है, खेत क्यार के संभालन में मैं रहा, दो माणस ला रखे हैं अपने। दो पीसे फालतू आवेंगे, घर में खर्चा बटेगा। ठीक बात। अच्छा बेटी चंपा। हाँ बाबू। तू बता, तन्ने आगे की के सोची है? सोची तो दोनों जावांगे बाबू कॉलेज में। कॉलेज में जाओगी? हाँ। बेटी, फिर तू भी पढ़ाई में ध्यान ला ना सुथरी तरियां। वो बेबे के देखिए 90% आ रहे हैं। इसका मामा भैंसां में ध्यान रह सै। आधी हाण तो न्यू सोची जा है, भैंसां ने न्यार खा लिया, पाणी पी लिया। देखो बाबू, कुकर मजाक बना रहे हैं। बेटा, मजाक ना बना रहे, न्यू कहे चिंता करे है या बाबू की। मैं न्यू सोचूं बाबू, थोड़ा घणा घर में भी हाथ बटा दूं, माँ सारा दिन लागी रहे। तो थोड़ा पढ़ाई कानी भी ध्यान दे ले छोरी, मैं या बात भी कहूँ सूं। ना, पढ़ाई कानी भी दे लेगी, कोई बात ना भाई, दोनों पाछे पड़ लिए रे हम तो छोरी के ऊपर। बेटी, कोई बात ना, तू भी पढ़ाई पे ध्यान दे यार, रोटी टुका का और कर लियो एक बार। कर लिया बाबू, कद सीक ल्याऊं थारे खातर रोटी? मैं तो खाई बैठा हूँ, मैंने तो खा ली। तो हमने आवाज देगी होगी फिर। हाँ, तेरी बुआ ने खुआ दी मेरे तो रोटी। ठीक। और दीप ने घाल के दे। ठीक है बाबू, भाई के भी घाल ल्याऊंगी रोटी। ए, के घाल के ल्याओगी उरे? मैं तो भीतर खा लूंगा, ओड़े आऊं सूं। ठीक है, आ जी। बेटी, तेरी बुआ ने भी ना खा रखी होंगी, मन्ने बेरा है। वा न्यू कहा करे, प्रदीप आ लेगा ना, मैं जब रोटी खांगी। अर तो आज इसकी छुट्टी तो थी है, बेरा था आधे घंटे भीतर आ लेगा, पैसे लेगा, वा भूखी पाओगी। ठीक है बाबू, आज सिलाई का लाग रही है, अरे मैं घाल के दूं, सारे। ठीक सै, चाले। जाओ, ले बेटी, वो कप भी ले जा। ये ठा लिए मामा, कदे भूल जाए ना। ठीक सै मेरा बेटा, ले तन्ने के मैं खर्चा पाणी ना सै मेरे पे। अच्छा, ठीक सै। बता बनवारी, देख ले, कितना स्याणा और कितना समझदार सै तेरा भाणजा। ना दुनिया न्यू सोचा है, अपनी तनख्वाह ना अपने धोरे रखा, अपने हिसाब ते बरते। और छोरा। भाई बनवारी, दाखला करवा के फैसला ठीक तो लिया नी तमने मामा भाणजा ने, पर के करूं, इब ये कॉलेज में भी जाएंगे, आज तैयार हो रही हैं दोनों। फिर तू कह देता बेबे, मैं सिर के ऊपर इनके कॉलेज ने ठा के अर आड़े बगड़ में लिया हूँ, अपना घर आए बैठ के पढ़ लिया करेंगे, है ना? भाई, तेरी तो आदत जा कोन्या, कॉलेज आड़े आंता हो तो सारी ए ना बात हो जा। फिर बेबे, तू किसी बात करे है, बाहर तो लिकड़ना ही पड़ेगा इन्हें। भाई। कॉलेज में जाएंगे तो इन्हें बाहर भी जाना पड़ेगा। और पढ़ाई लिखाई बहुत अच्छी चीज होया करे, तड़के अपने पायां पर खड़ी हो जाएंगी, सुथरा घर बार मिल जाएगा, दोनों छोरियां का रिश्ता बढ़िया जगह हो जाएगा, इनकी जिंदगी बन जाएगी। वा बात तो ठीक है, मैं मानू हूँ, पर टाइम ने देख के कहूँ भाई मैं, टाइम माड़ा सै आजकल। क्यों मैं माड़ा टाइम ना है, आजकल बालक खुद ठीक होना चाहिए, दूसरा माणस वहाँ लखा भी नहीं सकता। और ये ना पढ़ के लिखा के सड़ावेंगी ना, तो इन्हें इसे रिश्ते मिलेंगे, इसे घर बार, सारी उम्र ये चूल्हा में फूकणियां की गेल्यां फूक मारेंगी और इसते न्यारा ना हो कुछ। चलो ठीक सै भाई, ले आगी तैयार होकर न दोनों जणी। हाँ, बेटी सविता, चंपा, बेटी होगी तैयार? देखे ठीक सै बेटी, देखे थारा पहला दिन सै आज कॉलेज का, दोनों ने बहुत बढ़िया तरियां अपनी लिमिट में मर्यादा में रह के टाइम ते जाओ, टाइम ते कॉलेज फ्री होण ते सीधे घर ने। मामा, थम चिंता ना करो, हम टाइम ते जावांगे, टाइम ते आवांगे, और थारी इज्जत का हमने बढ़िया ढाल बेरा है। बेटी, मैं जाणू सूं, तम समझदार सो, कोई गलती करो कोन्या, पर फिर भी घर के बड्डे होण के नाते हमने तम समझाणे तो पड़ोगे ना। बाबू, तम इतनी चिंता ना करे करो, सारी हाण चिंता में बैठे रहो। अर बुआ, मन्ने रोटी राटी सारी बना दी है। शाबाश मेरी बेटी। अर देख बेटी, तेरे बाबू ने समझा दी हूँ, फिर मैं भी कहूँ हूँ, किसे गेला ना तो भिड़ के चालियो, ना सामना करना, को कह ना, इस कान तै सुनकर इस कान तै काढ़ आइयो। अर सीधी जाणा अर सीधी आणा मेरी बेटी। बुआ, ओड़े पढ़ण जावां, क्यों किसे की सुणांगे हम बेफालतू? हाँ, और देखे, जे फिर भी बेटी कोई किमे कहवे ना, अर तो कह तो अपने मास्टर मास्टरनी ने बता दिए, अर कह घर ने आकर हमने बता दिए, कह मैं अर कह प्रदीप जाके अर थारे ओड़े कॉलेज में कह आवांगे। अर बेटी पढ़ लिख के अर तन्ने तो है ना अपने बाबू बनवारी का, अर बेटी तन्ने अपने मामा बनवारी का नाम रोशन करके दिखाणा सै मेरी बेटी दुनिया में। ठीक है मामा। है ना? और हाँ, पैसे धैले लिए, कोई जरूरत हो, इब तम तो मांगो कोन्या, मन्ने बेरा है। ले बेटी, बाहर जाओ सो, दो पैसे हाथ में होने चाहिए। अरे एक मामा, रुपया की के जरूरत थी, बस का पास हूँ भी प्रदीप ने बनवाए। कोई बात ना, दो पैसे गोज में पड़े अच्छे हो, के बेरा क्यां की जरूरत हो जा, ठीक सै? आए, एक बात बता बेटी। हाँ बाबू। या तो इतना बड़ा झोला ठा री है, तू यो बटुआ ठा री है। तो ए बेटी, तेरे कितना? इसमें तो रुपये रापिये बाबू, इसमें हमारी कापी है। अच्छा, थारी दोनों है कापी किताब एक में है? एक में। अच्छा, अच्छा। जमात में भी तो एक में जाएंगी जब। ना, फेर ठीक सै। अर एक बात बताऊं बेटी, या इसी है, पक्की अलबादण सै, मैं जाणू हूँ इसने। कदे तू है ना, ये पिट्ठू ना अपनी अकड़ के ऊपर लादी हांडी जा, एक दिन इसने दिया कर। देख ले बेटी तेरे मामा ने। ठीक सै बेटी, भतेरी हो ली, थारी वा बस लिकड़ जा करे। और पीसा ने जगह सिर खर्च करोगी। ठीक सै माँ। हाँ। चल। ठीक है बाबू, जाओ। ठीक सै मेरी बेटी, जाओ, बड़ी स्याणी। देखिए, मैं तो सीता और उर्मिला की जोड़ी सै मेरी बेटियां की। अच्छा, और के ना, और देखिए, एक दिन दोनों छोरी कामयाब होकर दिखावेंगी। अरे या चंपा है ना, बस वो थोड़ी अलबादण सी है ना, पढ़ाई में या भी होशियार सै। और इन दोनों छोरियां ने ना, भगवान करे किते नौकरी लाग जा, ऐसा रिश्ता लाऊंगा इनकी खातर, दुनिया न्यू कहेगी, हाँ भाई, छोरी ब्याही, भाणजी ब्याही, बनवारी ना करया काम। ये तेरी आच्छी बात ना लागती यार मन्ने। क्यों? क्यों के? मेरी कौन सी अच्छी बात ना लागती? तन्ने के बेरा है, हैं? इब तो मन्ने नू कही थी, अक आपां ना ओड़ै चालां रे, नू नी ना पार्क में बैठ जावां। बस 2 मिनट रुक जा, चालां। पार्क फिर के हो गया? पार्क में बैठ के तो किते और जाओगे तो बेरा है, मेरा भाई है ना प्रदीप, वो नुए चक्कर काटता रहवे, उन्ने देख लिए ना, बनावेगा हमने ठीक, कॉलेज और छुटवा देगा। इब नू बता दे, सारी उम्र नू डरना पड़ेगा के तेरे भाई तै? डरना तो पड़ेगा, मेरे तै बड्डा है, मैं डरूं तो तू नहीं डर सकता। इनकी तो अच्छी जोड़ी बनी है तोता मैना की। आप भी मरोगे अर मन्ने भी मरवाओगे। न्यू नहीं दिखे कितनी लेट हो रही है। मैं के तेरे भाई तै डरूं हूँ फिर? अरे बेरा है, कल ना मेरा भाई फार्म भर के आया मेरी नौकरी के, के बेरा मेरी नौकरी लाग जावे, फिर तो म्हारे घर के ना रिश्ता देखण लाग जाएंगे नौकरी लागते। अच्छा। हाँ। कित जाओगी? रुक जा, 2 मिनट, चालां। बस 2 मिनट और रुक जा। ये ना समझा दे ना। या तो समझ रही है सारी। अच्छा, मैं नू कहूँ, तू भी अपने घरां बात कर ले, मेरी नौकरी लाग जाएगी ना, फिर ब्याह कर लेंगे। मैं म्हारे घरां बात कर लूँगी। मान जाए थारे घर के? क्यों, मानेंगे क्यों ना? थाम डर तो इस तरह रहे दोनों बाहण, नणद बेरा कितने के। तो फिर पहला तो डरना पड़े। अरे या डरे घणी, मेरा मामा बेरा घणी। या डरे है? क्यों मजाक करण लाग रही है? सारे छोरे डरे इस तै। तो छोरे डरे ना, माँ बाप तै तो सब डरे। पर मेरा मामा ना इसने बहुत धमकाए जावे है, पर ना मेरे तै बहुत लाड करे मेरा मामा। मैं तो जो कह दूँ ना, वाए बात मान ले। और मेरी माँ तो ना नाटे थी कॉलेज में एडमिशन करवाण खातर। ए चाल बाहण। अच्छा, इब तो ना जाना ही पड़ेगा। ए चाल, रुक जा, तेरा भी सबर ना होता। चल ठीक है, हम कल मिल लांगे, ठीक है? कल हम घर तै जल्दी ही लिकड़ लेवांगे। ठीक सै जा, मन्ने तो उरे बैठा रहना है, है ना? क्यों रे, क्यों बैठा रहना? चल चालांगे, अड्डे ती तो कट्ठे चालांगे। चल चालांगे। आजा। हाँ, आडा जाण का फायदा क्या है? थाम आगे चालोगे 1 किला मेरे तै। आजा, आजा। मन्ने तो इस नई मशीन इसी ल्या के धरी, इसके बारे में किमे नी बेरा। इस पर तो सारे अंग्रेजी में लिख राखे सै, के टाइम भर राख्या है, के ना। बोल्या माए, या नई मशीन आगी। माँ के कर ले बता इब, के तो काढूं, आप तो होंगी। के हो गया बेबे? अरे भाई, तू इसी मशीन ले आया या ऑटोमेटिक, इसमें टाइम टूम भर राख्या उन्ने। अरे या टू टू करे थी, बेरा ना इसमें पानी की कमी है, बेरा ना सूख गए, मन्ने नी बेरा, आप सुखावेंगी या। कोई बात ना, इसी मशीन एक और ले आऊंगा। एक और ले आओगा, इसका तो मन्ने बेरा कोन्या। तो मैं या तो तेरी खातर सै, एक और दूसरी मशीन मैं सविता की खातर लेके आऊंगा, सविता ती देनी नहीं पड़ेगी। हैं? अरे तू इतना राजी क्यूकर हो रहा है? मशीन देनी पड़ेगी रे। सुनीता, तू सै तो मेरे तै उम्र में बड्डी, पर तू दिमाग में मेरे तै थोड़ी रहगी। एक बात बता, छोरी ने ब्याहवांगे, अरे तो उसकी मशीन तो देनी पड़ेगी ना। ए भाई, के दिमाग में छोटी रहगी? यो दिमाग तो गया घास चरण मेरा। कोई बात ना, कामां में लागी रहे ना, हाँ तो कोई बात ना, ना भी ध्यान रहे। देखे, इसा है बेबे, रिश्ता देख्या है हूँ सविता की खातर, और बहुत बढ़िया घर परिवार सै, खेत भी सै, और जो वो माणस है जिसका छोरा है, वो माणस बैंक में मैनेजर लाग रहा है, छोरा गुड़गांव में कंपनी मैनेजर लाग रहा है। अरे देख तो तन्ने इतना ठाडा ब्योंत दिया, म्हारे घर के ब्योंत ने देख के बाबू ना रहवे भी अपने पीहर में है माँ। पढ़े लिखे सै वे, वे छोटी सोच के माणस कोन्या, उनकी सोच बड़ी अच्छी है। मेरी बात हुई, देखे मन्ने तो अगले तै बात करी, मेरा तो पेट टाहा भर गया। न्यू बोल्या, देखे बनवारी जी, हमने कुछ नहीं चाहिए, हमने सिर्फ बालक बालक चाहिए, बालक सुथरा हो, बगड़ में हांडता अच्छा लागे, बालकां गेल्या जोट मिल जा, और पढ़्या लिख्या हो, बस हमने इसतै न्यारा ना चाहिए कुछ। और देखे दूसरी बात बेबे, ये फर्स्ट ईयर में है सविता, फर्स्ट ईयर में जब मान ले इसकी बात बन गई ना, हम ब्याह भी देंगे, आगे पढ़ाण ने भी कोन्या रोकै। हाँ भरै था, न्यू कह था, बहू चाहेगी तो पढ़ लेगी। ए भाई, जो ये बात जो कही है, वो सच्ची ए लिकड़ आवै ना, तो आपां तो गंगा में नहाए जाएंगे। सच्ची ए सै मैं, जब अगले ने कही है ते, एक घर का मालिक सै, मोदी है वो, जो बात कहेगा वो झूठ थोड़ी बोलेगा। उसके फैसले चालते होंगे उसके घर में, ज्यूकर म्हारे घर में म्हारे चाले हैं। ए भाई, डर सा लागे है, न्यू कहा कर, कह दे हैं लोग, पर कर ने मानते कोन्या। कदे आज न्यू कह कुछ ना चाहिए, तड़के फेर तेरे ऊपर इतना बोझ आ जा। दो छोरे सै उनके, एक ब्याह राख्या है, दूसरा कुंवारा सै। और जो पहला है ना, उसके भी जो बहू आ रही है, वा भी पढ़ी लिखी संस्कारी आ रही है और गरीब ब्योंत तै आ रही है। अच्छा। और उस बहू ने पढ़ा लिखा के, अरे नया नौकरी भी लवा दी, तन्ने ना बेरा हो तो। वा बात तो ठीक सै। जब दोनों भाई कुंवारे हों, तो म्हारी दोनों छोरी कट्ठी चली जा, सुथरा नहीं काम निपट जाए? अगले के तो दो छोरे सै, एक ब्याह राख्या है, दूसरा कुंवारा है, उसके एक छोरी तो जागी, दूसरी खातर भी, चंपा खातर भी देख दूंगा और बढ़िया रिश्ता देखूंगा, चिंता ना करे, वो तेरी उठ बैठ सै मेरी। पर देखिए भाई, इसके बराबर सै का, न्यू लाग्या लुग्या बटेऊ। चिंता ना करे, एक बात बताऊं, मन्ने ना तेरे तै बात चिंता सै उनकी। चल ठीक सै, आया है, रोटी खा ले इब। लगा ले। आजा। ए भगवान, खैर सुख राखिए भाई, सुथरा काम हो गया बनवारी। सविता, तू पढ़दी ए रही है नीचे। तो के बात होगी, पढ़ना तो पड़ेगा। इब तेरे ढाल कम नंबर ल्याऊंगी ना, तो मेरा काम ना चले। ठीक है, पढ़ाई पे ध्यान रख फिर। अच्छा, के बात हुई बता। नीचे तेरे रिश्ते की बात चल रही है। रिश्ते की बात चल रही है? तू पागल हो रही है के? अरे तन्ने तो इस बात का बेरा है, अगर मैं ब्याह करूंगी तो राहुल तै ही करूंगी। वा बात तो मन्ने बेरा बेबे, घरक्यां ने तो कोनी बेरा भी तू किस गेल्या ब्याह करावेगी। तो इब घरक्यां तै क्यूकर बात करे? तू कहवे तो मैं माँ तै बात करूँ, मैं तो किसी और गेल्या ब्याह ना करूँ। बावली हो रही के, तू बात करेगी? मैं करके देख लूंगी बुआ तै बात, तू करेगी। देखिए, कदे तेरे भी लागे और गेला मेरे भी लागे, मन्ने तो डर लागे। अरे इसा के तकाजा हो गया एकदम तै ब्याह का, आज लग तो कोई बात कोनी थी। वो इस बात का तो मन्ने बेरा कोनी सविता, मन्ने तो जिक्र सुण्या, मैं तन्ने बताण आगी, मैं कदे उसने बेरा है कोनी। अब मन्ने लागे तन्ने बेरा भी कोनी। मन्ने तो ना बेरा था इस बात का, तेरे तै किसने बताई? मन्ने कौन बतावै था, मैं तो काम करूँ थी, जब मन्ने सुणी, मन्ने कान लगा लिए। अच्छा, चलो, हमने इस बात का पहला ही बेरा लाग गया ना। माँ तो इसी है, रिश्ता करके फिर बतावे, एक तेरा रिश्ता कर दिया और उस दिन का ब्याह है। तू बात करके देख ना माँ तै, मेरी तो माने कोनी। डर तो लागे, फिर तेरे खातर बात जरूर करूंगी मैं। मन्ने बेरा है, तू राहुल बिना रह कोनी सके। ना रह सकती मैं। अरे ना, मैं तो तेरे ते रिक्वेस्ट करूँ, एक बार मेरे खातर बात करके देख ले, फिर आगे जो होगा देखी जाएगी। चल, मैं देखूँ, नीचे है बुआ। ठीक है। ठीक है। देखिए, इन छोरियां ने कति नून तेल के भां का नहीं बेरा, फ्री का मिल रहा है। सारी मिर्च गला दी, मैं तो मखा ले आप कर लेंगी। बुआ। हाँ बेटी। के करण आ रही है? बेटी, के करूँ, थारे घर के गुदड़ियां ने समारूँ। देख, इन मिर्चा का देखिए, तन्ने बेरा के भाव है? मन्ने क्यां ने मिर्चा का बेरा पाड़ना है बुआ, मैं तो किमे और ही बात करण आई। ना, तू क्यां ने बेरा पाड़े बेटी? देख, ये धरी धरी गल गी जाए ना, रोज बरत ल्यो। आला राशि समझ रही हो, ल्या दे है और अपना उन्ना खराब कर दो और अगली मंगा ल्यो हो। बात बता, के कह थी? बुआ, बात तो के थी, तमने रिश्ते की बात चलाई है सविता की? हाँ बेटी, ब्याहण जोगी हो रही तो आज उसकी चलाई, तड़के तेरी चलावांगे। हाँ बुआ, कम से कम सविता ने तो पूछ ले, वा इब्बे करावेगी कि कोनी। हाँ बेटी, रिश्ता हमने करना, ब्याहण जोगी हो रही हमने बेरा है, उस तै के बूझांगे बेटी? बुआ, फेर भी पढ़ाई करे वा, उसकी बीच में छूटेगी, पढ़ण दे रे। बेटी, तेरा बाबू छोरा देख के आया है, उन तै सारी खोल कर आया, अगले कती नहीं नाटते पढ़ाण ने, न्यू कहे ज्यूकर बहू चाहवेगी हम न्यू करांगे। बुआ, ये तो कहण की बात होवे, कोई कोनी पढ़ांदा। अरे इब तो फर्स्ट ईयर थी, 2 ही साल की बात रहेगी, पूरी हो जाए उसकी। इसा है बेटी, तेरे बाबू ने जब जो फैसला ले लिया ना, मेरी भी कोनी चल रही इतनी, क्योंकि घर का मुदी तो तेरा बाबू है। वा बात तो ठीक है बुआ, फिर पूछना चाहिए था तमने, इब्बे के तावल थी? तमने लागे है बेटी तावल कोन्या, जिसकी बेटी सवासण हो जा ना, उनने सोच हो जा है। और रिश्ता देखना था 2 दिन आगे पाछे। बुआ, कम से कम सविता ने पूछ लिया रे। अर जो तम रिश्ता करो, सविता की खुशी इसमें कोनी, वा तो किमे और ही खुशी कर रही है। किमे और कर रही है? के कर रही है, तू मन्ने बता ने। के बताऊं बुआ, वा किसे तै प्यार करे। प्यार करे है? हाँ, अर वा उसे गेल शादी करेगी, कहवै थी मन्नै। अच्छा, उससे की चालेगी अक वा उसके गेल्या ब्याह करेगी? मेरे भाई की इज्जत का कोई ख्याल नहीं। बुआ, जे उसके गेल्या नहीं होया नी, वा मर जाएगी अर वो भी मर जाएगा। कोनी रह सकै वे एक दूसरे बिना। उनकी इसी तिसी, इब बूझी मन्नै, वा आज इतनी बड्डी होगी। बुआ, छो में ना आवै। डट जा। मन्नै तो आच्छा बताया। ले, जाऊं उसनै छुटाऊं, खामखाई पिटेगी। म्हारे घरक्यां नै ना मेरा रिश्ता कर दिया, अर मेरे तै तो एक बार मेरी माँ नै पूछी भी कोनी, अर जब पूछती तो मैं नाट ए ना देती। इब के करूँ थी मैं, मेरे धोरै तो और कोई रास्ता कोनी। मैं तो न्यू सोचूं, इब ना आपां भाज के ब्याह ही कर लेवां, और तो कुछ ना होगा इब। अच्छा, हेलो, कौन है रे कमीन के बीज? तेरी हिम्मत क्यूकर होगी छोरी के फोन पर फोन करण की? माँ। अर भाज के ब्याह करे इसनै, तेरे तै पाछै बात करूंगी। एक बार छोरी नै संभाल लूं। माँ, एक फ्रेंड का फोन था। माँ, छोरा बोल। माँ। परे नै हो ले, बीच में नहीं बोलेगी। माँ, छोरे का फोन कोनी। छोरे का? ब्याह छोरी गेल्या करेगी तू? मैं सारी सुन ली। ना। छोरी है, हट जा। थारे माँ। माँ, माँ, मैं ये बता, सुन, माँ। आज तो, छोरी, आज तै पाछै घर तै बाहर लिकड़ ना, our you phone मैं लूंगी, अर इब तू लिकड़िए घर तै बाहर, सारा ही छोरी के गेल्या धंधा करवाओगी, जान तै मार, इतनी न्यू शर्म ना मानी है तेरे बाप, मामा की इज्जत, बापू तो तेरा था नहीं, इतना लाड दिया तेरे मामा ने, अर तन्नै माटी में मिला दी। माँ, तो मेरे तै पूछे बिना थमने मेरा रिश्ता कर दिया। एक बार मेरे तै तो पूछ लेती कि मैं के चाहूँ हूँ। अच्छा, इब यो दिन आ गया अक रिश्ता भी तेरे तै बूझ के करूंगी, म्हारा कोई नहीं ख्याल तै। सॉरी, आज आखिरी सुन ले, इस कमरे तै बाहर नहीं लिकड़ना, काम करेगी मेरे गैल जाके करेगी, अर फोन ही मेरे धोरै रहेगा। माँ, फोन। तेरे तै कह दी ना तो फोन अर काम खाली राड़ा पड़े सड़ा दूंगी। अरे क्या तो हूँ बोलण जोगी ना छोड़ी तन्नै, कटवा दी नाक बेशरम तू। देख ले, मेरी माँ ए मेरी ना समझती, तो मामा कड़े तै समझेगा, अर मैं ना रह सकती इस घर में न्यू घुट घुट के। मैं कहूँ थी नी बेबे, मानना तो कोनी है। देख, मेरे धोरै और कोई रास्ता कोनी, मन्नै आड़े तै जाणा ही पड़ेगा। तन्नै बेरा ना, मैं राहुल के अलावा किसे तै ब्याह ना करूँ। देख ले, सोच ले एक बार और। बस, इब तो सोच राखी है। सारे पां में दर्द हो रह्यो सै, रीढ़ लाग गई सै, तो बेरो नी दर्द भी के करके मानेगो। मालिश भी करा ली मन्नै तो। माँ। हाँ बेटा। के करण लाग रही है? अरे के करण लाग रही सूं, पां में दर्द हो रह्यो सै। अच्छा, हाँ। मैं न्यू कहूँ था, वो सिरसे जाऊँगा मैं ही 10-12 दिन खातर। के काम हो गयो सिरसे? माँ, यो फार्म फूरम भरवा लेवां, मेरे मामा तै कह के ना। ठीक सै। अर वो मामा नै बात भी कर राखी, तू बतावै थी। किते नौकरी का सूत बैठ जाएगा तो। कहो तो भाई तेरे मामा फार्म भर दियो, कोई बढ़िया नौकरी हो। एक बात और भी तो सै ना, मेरा दोस्त भी उड़ै सिरसे ही रह है, उसतै ही पूछ ल्यूं मैं। पूछना है ना, ये नौकरी नाकरी के बारे में सारी चीज़ें आ गया ना सर। अच्छा। और क्या, और उसके धोरै रह लूँगा मैं। अरे बेटा, 10-10 दिन खातर तू बाहर जागो ना, मेरी आ संग, इब त्योहार सै ना, वा काम आली आवै कुण, थोड़ो पाणी को गिलास भी देणी हो कोनी कोई। माँ, देख, कोई बात कोनी, वो उनका तो तीन चार जने ही सै वे, किसे न किसे तो भेजेंगे अपना काम करण खातर तो। देख ले भाई। देख के ले, देख ले माँ, यो काम जरूरी सै, तू न्यू बता, तन्नै मैं न्यू ए पढ़ाया लिखाया था। अरे बात तो तेरी ठीक सै, पण मेरी भी तो हिम्मत कोनी, मेरे कानी भी तो देख। माँ, ठीक सै तो ले, मैं आड़े रह जाऊँगा, कोनी जांदा, बस। ना बेटा, चल्यो जाए, घर ही बैठा ही भी पार कोनी पड़े, हैं? मैं तो देखूंगी, देखा ले, चलाऊंगी मेरो काम दुख सुख बाकी। इस बात का तो मन्नै बेरा था, मेरी माँ तै कहूँगा ना तो मान जाएगी। क्यों, यो तेरा तो सपना है। बेटा, मैं भी भगवान आगे हाथ जोड़ूंगी, अरदास लाऊंगी, मेरे बेटे नै बढ़िया सी नौकरी लगवाओ मालिक। ठीक सै माँ, ले मैं जाऊँ। अच्छा बेटा, ठीक सै बेटा, ठीक सै बेटा। देखा ना, के दर्द होए सै, कोई पाणी को एक गिलास देणी हो कोनी। बेरा कोनी किस चिंता में होगी, अर फोन करया था, कसूती घबरा रही थी। बेरा कोनी के होगा, पहला ही फंस ली वा। राहुल। सुनीता, आ गई? के आ गई? बड़ी मुश्किल तै भाज के आई हूँ। तन्नै बेरा है कितनी पाबंदी लगा रखी है घरक्यां नै। इस बात का मन्नै बेरा है कती, वाए बात सोचण लाग रहा था। बेरा कोनी कदे फेर बेरा पाट गया हो, घर तै लिकड़ना बंद कर राख्या तेरा। बेरा तो सारा ही पाट रहा है, और मेरे घर क्यां नै तो ना मेरा रिश्ता भी कर दिया था। वो तो चलो, जे मैं एक दिन और उड़ै रह जाती ना, तो मेरी माँ तो मन मानै कल ही मेरा ब्याह कर देती। इतना तगाजा हो रहा है। पर पागल है के तू? तन्नै नू कोनी छोड़ूं मैं, ठीक सै? अर कोई तन्नै ब्याह ले जाएगा कोई और। अरे ना, मन्नै तो कई दिन पहला भी आण की कोशिश करी थी, जब भी मेरी माँ नै देख ली थी, अर जब तो मेरै मारे भी। आज मैं बड़ी मुश्किल तै आई हूँ, के करूँ? म्हारे दोनों भाणां के हाथ में तो कुछ भी कोनी। तू चिंता क्यां तै कर रही है फिर? मैं तो तेरे गैल ही हूँ ना। अर तू है ना, ये भी चिंता लेणी छोड़ दे, कोई बात कोनी, तू आगी ना मेरे धोरै, ये तेरै कोए है ना, हाथ भी कोनी लगावै। तू तो गेला है, पर मैं नू सोचूं थी, जे घर के मान ए जाते, तो इस तै बड्डी बात कौन सी थी? घर क्यां तै ऊपर हो गया। मैंने ना सोची थी कि मन्नै कदे कुछ करना पड़ेगा। आपां नै के थोड़ी कोशिश करी है, कितनी बार मनाए हैं वे, पर ना मानते, तो यो ही काम करना पड़ेगा। मैं तो बस तन्नै खोणा ना चाहती, ज्यां तै घर क्यां तै ऊपर होकै आई हूँ। अर तू के सोचै, मैं तन्नै खोणा चाहूँ, हैं? ना, मैं कुछ ना सोचती। मन्नै बेरा है, जितना मैं तन्नै चाहूँ, तू उस तै कुछ बढ़ के ही मन्नै चाहवै। अर तेरी माँ मान गी? ना, कोई ना मानै। अर मेरी बात सुन, तेरे धोरै मंदिर सै, मेरा तो नू जी करै है, आपां उरै ब्याह कर ल्यां। ब्याह कर ल्यां? हाँ, अर मैं तो है ना घर नै झूठ बोल के आया मेरी माँ तै, अक मैं है ना 10 दिन खातर बाहर जाऊँ हूँ। अच्छा। और के, तेरे खातर करने पड़ रहे मन्नै ये सारी चीज। ठीक है, जो तन्नै ठीक लागै। और आदमी भी घूमण लाग रहे हैं, चल। बनवारी भाई, कित्तै भी मुंह दिखाण जोगा कोई ना छोड़्या उसनै। मन्नै ना बेरा था रे, या छोरी इसा काम भी कर देगी। इसनै तो नाक कटवा दी मेरी कती। बेबे, तेरी के नाक कटवा दी, नाक तो उसने मेरी कटवा दी। दुनिया के कहेगी, गाम राम थूकेगा मेरे मुंह के ऊपर। बोल्या बाहण भी राख ली आड़े, भाणजी भी राख ली आड़े, और बाळकां के ऊपर ध्यान दे नहीं पाया। भाई, लाग्या के मैं भेद हूँ छोरी का? मामा, मैं तो अगड़ बगड़ में सारे टोह्या, जड़े तै मन्नै नू बेरा था कि वा पास कै है। भाई, के बताऊं मैं तै, देखे, बट्टा लवा दिया इस छोरी नै। अरे, मन्नै के ना करया, या नाटै थी, उसनै पढ़ाओ मन्नै, फिर भी मन्नै उसकी कॉलेज में दाखिला दवाया। न्यू सोच के कोई बात ना, पढ़ लेगी, लिख लेगी, न्यू ना सोचेगी अक मेरा। आए, तू बता, साची बता दिए मन्नै। अरे, इसका क्यों मारा है? मन्नै बात बूझ लेण दे। छोरी, मेरी आंख्यां में आंख घाल के, अर देख मन्नै, मेरे कान्ही देख, न्यू बता दे मन्नै साची, किसकी गेल्या गई है वा, कौन छोरा था, कितका था? साची बात बता दे छोरी, नहीं तो तेरी गर्दन उड़ा दूंगा मैं। इसनै के बेरा? हाँ, 24 घंटे उसके गेल्या रह्या करदी, इसनै कोनी बेरा। डट जा बेबे, तू नहीं बोलेगी, सांस मत पाड़िए, इब मन्नै अपने हिसाब तै काम कर लेण दे। अरे, के सांस ना पाड़ूं, तन्नै कित कमी छोड़ी थी, हैं? सारा काम मेरे नाटते नाटते दाखिला करवा, पढ़ाऊं, रुपया के गहरे भर भर दे गया जब तक। तो जब यह तो मेरी गलती थी, और आज इस गलती नै मैं सुधारूंगा। बता ए छोरी, कौन सै वो? छोरी, बता दे। देख, उस दिन तन्नै मेरे तै बताई थी, वो कौन है, किसका हो रिंगट? बुआ, बस मन्नै न्यू न्यू बेरा है, भई वा किसे तै प्यार करै, मन्नै उस छोरा का न्यू कोनी बेरा किन्ने का है। तन्नै बेरा था, हैं? मेरे कान्ही देख, बेरा था तन्नै सारी बातां का, हैं? तन्नै बेरा था, मेरे तै बताई क्यों ना, हैं? बताई थी बाबू, बुआ आगे थोड़ी सी। रिंगटी, क्यों पिट्टै है फिर? सारी बता दे, बताई तो थी। जब इसने तेरे आगे सारी बात बता दी थी बेबे, तू मेरे तै उम्र में बड्डी है, हैं? मैं तेरा हाथ भी नहीं ला सकता। तन्नै कम से कम मेरी इज्जत के बारे में सोचना तो चाहिए था कि भाई की नाक कट जाएगी, इसकी गर्दन कट जाएगी। मामा। बनवारी। इज्जत की तो जिसने सोचनी थी, उसने कोनी सोची। डट बेटा, मन्नै न्यू ना बताई भाई रे। अक जब वो उसने रिश्ता ए कर दिया, तो ये कदम ठावेगी वा। मखा इतना सुथरा रिश्ता देख रख्या है, समझा दी थी, पीट दी थी, फोन खोस लिया था, फिर इस तै आगे भी कदम ठावेगी, मन्नै ना बेरा था मेरे। ए, मेरी बाहण, कम तै कम मेरे कानां तै घाल दे या बात। माँ। मैं अपने हिसाब तै सुलटू है। अक तन्नै इस बात का तो बेरा होगा, दाब्बा खराबा करया करै। इसा के तम मन्नै कती ए राक्षस मान रहे हो के? मैं उसतै बूझूं के बात सै के ना है। देखा के बेरा मैं उससे बल मान जाऊं जिस बल वा छोरी कह थी। के बेरा मैं तू सच्ची बता दे। तन्नै तो कम तै कम न्यू बेरा था। हाय, तू मन्नै अच्छी तरियां जाणन लाग रही है। तू इतना पहचान पाई तेरे बाप नै। कम तै कम मेरे आगे तम सारी साची बात बता दो ना, कोई कोई समाधान मैं जरूर काढ दूं है। अर इब तमने के करया, सारां नै मिलकर दाबा। अर देखियो के नाश हो गया, मेरी इज्जत के ऊपर हांड गए तम सारे। बता दे नाम नूम, जो होनी थी वा तो हो ली, आगे का तो राह लिकड़ जाएगा के मैं। बाबू, किस तरह बताऊं मैं? मुंह तै। अपने परला काने काने वो ईश्वर का छोरा राहुल। अच्छा। उसके गेल्या भाज गी वा। आए, अरे, तन्नै शर्म कोनी आई? जब तन्नै न्यू बेरा था गाम की गाम के छोरे की गेल्या वा गलत चाल रही है, तो कम से कम मेरे आगे बता तो दे। इसने तो दो दो थप्पड़ घाल दिए, एक तो भाजगी और दूसरा इस गाम के छोरे की गेल्या। इसने मामा, वा मेरी आंख्यां आगे आगी ना, तो वो दिन उसका आखिरी होगा। छोड़ूं नहीं मैं उसने। उसने, और छोरी, इस पाप में है ना, सबसे बड़ा हाथ तेरा है, तन्ने उसका साथ दिया। मन्ने के बेरा था भाई, वा न्यू कर देगी। डट जा भाई, डट जा, सारे काम हो जाएंगे, सारे समाधान हो जाएंगे। मन्ने वो दिमाग तै काम ले लेण दे। अर देखे, बात सुण ले, तू वो बालक सै, नादानी में कोई सा कदम मत ठा दिए, कदे तेरा जीवन बर्बाद हो जा, तेरी नौकरी जाती रहेगी, जेल में जा बैठेगा। मन्ने सोचण दे पहला करना के है। मामा, जेल का डर? इससे बड़ा काम तो यो हो रहा है, इज्जत तो जा ए ली, जेल का के डर हो था? अरे बेटा, जा ली ना, अर तो काम मैं इस हिसाब तै करूंगा, थारे ऊपर कोई बात ना आवे। थारे ऊपर बात आगी तो मेरा के जीना। एक गलती पहले मेरे पै होगी, दूसरी गलती मैं नहीं करूंगा। तो जो भी करना है ना मामा, जल्दी कर ले बस। बेटा, बर्दाश्त नहीं होंदा है। बेटा, यो बात तेरा मामा ठीक कहे है, जेल में चले गए ना, यो और भी बट्टा है एक। और देखे छोरी, बात सुण ले, बात सुण ले ध्यान तै। आज पाछे हो रही है तेरी कॉलेज की पढ़ाई, इन तेरी किताबां ने फूक दे, आग ला दे तेरी कापियां के, अर झोले झंडे ने बगा दे गेट के ऊपर तै बाहर घाल में, समझ गई? आज के पाछे देखे बेबे, या कॉलेज में नहीं जागी, पहले बता दी है। पहला ईश्वर के घरां चलना है। हाँ, सर। यो किसका घर है? यो मेरा दोस्त का, बताऊं तो था ना। अरे वे जा रहे हैं बाहर ना, चाबी मेरे ते दे गए थे, ले ली थी मैंने पहले, मन्ने बेरा था अक यो ही काम होगा बाद में। चलो, सही है। फिर न्यू बता, आड़े कद लग रवांगे? तो माँ ते बात कर ले ना, अपने घर ही रवांगे। पागल है के? एक तो गाम में तै भाज के रहे हाँ, इस बात ने कोनी सोचती? या बात तो है, और गाम की गाम में उड़े माँ अर उड़े मामा अर फिर उड़े थारा घर हो गया। माँ ते बात कर ले, किते बाहर रहण लाग जाऊंगी। ये माँ एकली क्यूकर रहेगी? माँ तै करूँगा बात मैं, अर माँ ने है ना गेली लेके चलांगे। अगर तू कहे तो मैं मामा तै बात करके देखूं, के बेरा मान ए जावे वे। पागल है के, किसी बात करण लाग रही है? अगर उन्हें जरूरत है ना तो खुद फोन कर लेंगे वे। वे कित फोन करेंगे, उन धोरे के म्हारा नंबर है और म्हारे धोरे के फोन है। मैं तो सोचूं हूँ एक बार फोन करके माँ तै बता ए दूँ। और असल में इब तो माँ ने बेरा लाग ए गया होगा, उसे दिन इतनी भुंडी ढाल रोवे थी। देख। बेरा ना के हाल हो रहा हो। किसी चिंता करण लाग रही है? चिंता करूँ क्यां तै कोनी, न्यू कहेंगे अक देख मामा ने है ना इतने लाड प्यार तै पाली थी और उसका नतीजा यो मिल्या। ये तो उसे के बारे में सोचती रहोगी के? ठीक है, कोई बात कोनी, एक बार तो दिमाग में आ ए जा है माँ बाप, ये भी ना सोचती। न्यू बता, तू के करेगा? किते नौकरी नाकरी की बात कर ले। वो तो बाद की बात सै, पहला एक बार रह तो लेवां ढंग तै, हैं? रह रहे हैं ढंग तै तो, कोई बात कोनी। चल, है के आड़े कुछ सामान रसोई रसाई का? मैं चाय कोई बात कोनी, उरे तै भी थोड़ा सतर्क रहना पड़ेगा। न्यू कोनी किसे ने देख लिए ना कि कोई कंप्लेंट कर दे। कंप्लेंट के करे था? इब तो ब्याह कर लिया हमने, ब्याह पाछे कोई कुछ ना कर सकता। अरे ब्याह तो कर लिया, भणक लागते देर ना लाग्या करे। ठीक है, छोड़। भाभी। हाँ, कुण बोलै सै रे? हाँ, बनवारी, आ जाओ। क्यूकर आणा होया थारा? तन्ने कोनी बेरा मैं क्यूकर आया सूं? मन्ने के बेरा? तू न्यू मुंह में दही जमा के बैठी रही है, तन्ने कहीं का नहीं बेरा के? मन्ने के बेरा हो था? छोरा कित राहुल तेरा? मामी, देख, आरामदारी की बात या सै, हमने न्यू बता दे, राहुल कित सै? भाई प्रदीप, वो तो सिरसा जा रह्यो सै। मामी, कौन सी दुनिया में जीवे है तू? तन्ने न्यू ए कोनी बेरा, तेरी औलाद के कांड करके जा रही है? सिरसा सारसा कोनी वो। कांड करके जा रह्यो सै? इसो के कांड कर दियो रे उसने? भाभी, जै बेरा है अर तो बहुत बड़ी गलती कर रही है तू भी, अर नहीं बेरा है तो सुन ले। हाँ, एक तो थोड़ी सी आराम तै बात करो, के कर दियो इसो, मन्ने आराम तै बताओ। नहीं, के आराम तै बात करूं? हैं, के कर दियो तू इसो? मन्ने के बेरो तो हो। बताती भी शर्म आवे सै। अच्छा। सविता नहीं सै? हैं। मेरी बाहण सुनीता वाली छोरी। हाँ। उसकी गेल्या भाज गयो। ना भाई, या के सुणन लाग रही सूं मैं, यो तम के कहो सो? सुणन के लाग रही सूं? पहले बता दिए भाभी, मेरे सर के ऊपर खून सवार हो रहा है और मैं छोरे ने बख्शूंगा नहीं। उसने मेरी इज्जत के ऊपर बट्टा ला दिया है। के तो उसने मेरी आंख्यां आगे तै तू लको दिए किते इसी जगह मन्ने नहीं दिखे, और नहीं तो मैं उसने दुनिया जहान तै खो दूंगा, इसा लको दूंगा, कदे दिखेगा नहीं तन्ने वो। तम लकोण की बात करो सो, मैं उसने घर ही कोनी बड़न दूं, उसका पां काट ल्यूं। और जुल्म कर राख्यो उस तो उसने। बस बता दी है, मैं तेरे ती सिर्फ न्यू बताण आया था अक मैं इब के काम करण जा रहा हूँ। मेरा अगला कदम जो होगा वो मैंने तेरे ता बता दिया है, आगे तो सावधान रहिए, कदे फिर न्यू कह बनवारी तने मेरे ता बताई नहीं थी। पहली सोच समझ ल्यो और तसल्ली कर ल्यो, इतना गरम मत होवो न। तसल्ली करके जदे आए सां, म्हारे धोरे सबूत सै इस चीज का। बेटा, इसी इसी बात झूठी भी अफवाह फैल जाया करे। अच्छा, म्हारी छोरी की मामी खुदे उड़ावांगे? या जचन आली बात सै के मामी, मन्ने न्यू बता दे। भाई, मेरो छोरो इसो काम कोनी कर सके। उसा काम नहीं कर सकता ना? ना। अर तैं देख लिए, उसे के मुंह तै कहवा दूंगा, अर जब उसने तेरे आगे हाँ भर दी ना, अर तो मैं काट के दाब दूंगी। तू क्यों काट के दाबेगी? तेरे तै पहले तो मैं कर दूंगा काम है। थारा हाथ कोनी लागण दूं मैं, उस तै पहले मैं काट के दाब दूंगी मेरे ने। बस मैं बर्दाश्त नहीं करूं इसा काम करे। बता दी है। हाँ। उस छोरे ने ना मेरी आंख्यां में धूल झोंकी है, उसने इसा काम करना नहीं चाहिए था। जिस थाली में खाया करे, उसे में छेद करया करे। मामा। ये कमी छोड़ी थी मैंने भाभी, चाचा था आखिर में उसका। मामा, ये पूरा बहस करण का कोई फायदा कोनी। तो एक काम कर, चाल, इन्हें तो बेरा ना बेरा सै के ना है, म्हारी आंख बांध रही होगी पक्का। चाल हम टोहवांगे। मन्ने तो पहले ए बुराई सूझ रही थी, मैं तो खाट में पड़ी। जिस भी भगवान ने देवी देवता ने पूजे ना, उसने न्यू कह दिए, छोरा तेरा मेरा हाथ नहीं आवे, मैं उसने देखते ही जान ते मारूंगा, फिर न्यू मत कह दिए मन्ने अक बताई नहीं थी। ठीक सै बनवारी, जै उसने यो इसो काम कर्यो सै ना, तो बेशक काट के दाब दियो, मैं उलाणू लेके नहीं आऊंगी थारे घर में। हाँ। और जै सीधो घर नै आ गयो, तो मैं दाब दूंगी उसने, काट की पां काट ल्यूं उसका मैं घर में। हाँ, बता दी है। लाग तो रहा छोरा बात करण, देखां के बात बनेगी। ठीक सै, जो होगा ठीक होगा बेबे, मन्ने बेरा है, जो काम करया करूँ ना मैं, मैं सोच समझ के करया करूँ, सारे काम ठीक हो जाएंगे, चिंता ना करो तम कती, मैं बैठा सूं ना। ठीक सै भाई, मन्ने क्या चिंता है तेरे। हाँ बेटा, आ जा बैठ जा। अरे, के रहा है रे, के बोली? होगी बात। के कहे? आवे है। आवे है। हाँ, दोनों आवे है। दोनों आवे। चलो, बड़ी अच्छी बात। मैं न्यू चाहूँ था अक दोनों आवे। और एक चीज और सै मामा, रक्षाबंधन भी सै। अरे। हाँ, त्योहार के दिन ठीक सै, बढ़िया है, होना चाहिए ऐसा। बेटा, देखे, इस तै बड्डी वा है, पोंची उस पर बंधवाइए। ना माँ, उसे पै बंधवाऊंगा, टेंशन ना ले तू। अर वे के नाम है, आण में ही सै, बात तो मेरी पहले भी हुई थी। अच्छा। वे लिकड़ लिए थे। अच्छा। हाँ, फिर उनने फोन कोनी करया, वे भी न्यू सोचे कि भाई के सरप्राइज दे दिया जाएगी। फिर फोन करया तो बोले बस पहुंचण में ही हां मामी। हाँ, ठीक है बेबे, त्योहार का दिन है, आण लाग रहे हैं दोनों बालक। और मैं तन्ने कहूँ, भगवान की दया तै यो रक्षाबंधन तै इसा मनेगा, सारी जिंदगी याद रहेगा। सही कह मामा। हाँ। खैर ले। भाई। भगवान ने सुनी तो सै। साल भर का त्योहार है, याद तो रहेगा। भाई देखो, आए माए हैं जिस हिसाब तै प्रदीप ने बताई है, 2 बज लिए हैं। और कितना टाइम लग गया मोटरसाइकिल? हाँ भाई, सही बात है। मोटरसाइकिल पावे है के? हाँ। हाँ, ना ठीक सै, और के। ठीक सै। आए गए। अच्छा बेटी, आ गई। सविता, ठीक सै बेटी। राम राम। ठीक सै बेटा। बैठ जाओ। राम राम। ठीक सै ना बेटी? हैं? ठीक है मामा। हाँ। तो शक्ल दिखाण के काम तो कोनी करे थे। नहीं बेटी, क्यों सोचे है तू? इतनी मत सोचा करे। भगवान जो कराया करे, ठीक कराया करे। भगवान ने आगे भी जो सोच राखी है ना करण की, वो भी अच्छी सोच राखी है, आगे भी अच्छा ही होगा, चिंता ना करे। गलत तो नहीं कहता बेटा? ना, सही कहूँ। हाँ। मन्ने जो करया ना, उन खातर मन्ने माफ कर दिए। कोई बात ना बेटी। ले छोरी, माफ कर दी जब बात तो बोला। बेटी, हाँ, चाय पियो दोनों जने। मन्ने बेरा पाट गया था, पोतन वाले हो, पहले बनवा दी थी। ले बेटा। फिर आप तो ले लो। ना, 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 हमने तो इब्बे भी ली थी बेटा, 5 मिनट पहले ली थी कती। हाँ, फिर प्रदीप ने बताई, अक आण लाग रही सै सविता। इब्बे तेरे मामा मेरा नहीं पी है। 5 मिनट पहले पी थी। अरे बेटी, मेरे तो बेटी भी शुगर हो गया, ये बंद करवा दिया दी, तो तेरा मामा ने रासो मावा। अरे तेरे हिसाब की बना रखी है मेरी बेटी, थोड़ा मीठा फालतू करवा कर, तन्ने मीठी चा पसंद सै ना? हाँ। इसमें हिसाब सिर की सारी चीज गेर रखी है बेटी, इलायची भी, तुलसी भी। आए, एक बात बता दूं मैं, तन्ने इतने महीने काट दिए हमारे बिना, याद कोनी आई? भाई, याद तो बहुत आई थी, पर के करूं, फोन करण की हिम्मत ही कोनी हुई। ए बावली, एक बार फोन करके देख कर तो। बता। देख, इब्बी भी तो मान ले मामी। बावली, म्हारे कहते तम देख घर नै आ गए, म्हारे कहते देख सारे काम ठीक हो जाया करें। बेटी तो कम से कम फोन करके बात तै करे। बेटा, के हो गया? के बात सै? ना, कुछ ना, बस न्यू बेरा कोनी, जलन सी हो रही भीतर। चंपा, लागे तने चाह में अदरक घणी गेर दी, मेरे तो गले में दर्द होने लग गया। पड़ गई होगी बेबे फालतू थोड़ी। घर आली चाह की आदत छूट रही है, या तो ऐसा लग गया तने। अरे बेटी, अरे की सारी चाह भूल गई तू, कितनी स्वाद चाह पिया करती। बालकां की तबीयत ठीक कोन्या के बेटा? खा के तो नहीं आए थे तभी। के खाया था? उसका बाहर का। बेटी, उल्टी पड़न नै जी करे है, हैं? जी मिचलावे है? प्यास लाग रही। चक्कर भी, पानी ला दे। चक्कर भी आते होंगे बेटी, हैं? कोई बात ना। ए बेटी, बेटी, कोई बात ना, हो जाओगे ठीक। मरण तै पहले होया करें ये तीन चार चीज, जी मिचलाना, हाँ, चक्कर आना, मतलब थारी चाह के भीतर मन्ने जहर मिला रखा था। हम्बे, जहर मिला रखा था। छोरी, के सोचे है तू मेरी के? हाँ, हाँ, सही जगह। एक तो हो लिया। हाँ। अरे कमीने, क्या बोलने लग रहा था तू? हाँ, ठीक सै। कट गी रांद दोनों की। हैं? छोरी, घणी मत बोले, नहीं तो है ना, तीसरी चाह तेरे भीतर जागी, समझ गई? तने बेरा है ना, बुरे का नतीजा क्या निकले आज? इब संभल जा तू भी रे, जाके मैं बात हो तो। छोरी, के हाथ लावे इसके? या मरगी ठीक सै, या म्हारी गेल्या रहण की थी ए कोन्या। बताऊं तेरे ती? अरे इसने मेरी नाक नहीं, मेरी नाड़ कटाई है, या भूल सके है, तू भूल सके है, कोई भी भूल सके है, बनवारी नहीं भूल सकता। मेरे मुंह पर जो बेइज्जती का थप्पड़ ही न मारा है। मामा, आपन जो यो करया है, यो ठीक करया है? ठीक करया है, ताऊ ठीक करया है। इसा की गेल्या न्यूए करणा चाहिए। और इन्ने घरां बुला के, इन्ने पुचकार के अपने घरां बाड़ ल्यूं, दोबारा लोगां तै दोबारा अपने मुंह पे थुकवा ल्यूं मैं। भाई रे। खून करना ठीक था मामा। कती ठीक था। वो भी दो दो। बेशक, चाहे 20 खून करने पड़ जाए इज्जत की खातर, बनवारी 20 खून भी करने तैयार है, जेल में तो जाना पड़ेगा। और थारा कौन सा कोई से का नाम आओगा? चाह मन्ने बनाई थी, मैं ही जहर ल्याया था और मेरा ही नाम आओगा और जेल में मैं ही जाऊंगा। घबराण की जरूरत ना है बेटा, तेरी सरकारी नौकरी है, अपनी नौकरी कर। मैं खाया कमाया पाक्या पेडा पड़्या हूँ, मेरा कुछ नहीं होता है। जेल के भीतर माणस होया रे, डांगर नहीं होया करते हैं। कुछ सालां में मैं अपने आप आ लूंगा, अपने घर ने संभाल, ठीक सै? सॉरी, देख लिया तन्ने नतीजे। संभल की। भाई, इब सारे मन्ने कहोगे कि मन्ने के कर दिया? तन्ने के कर दिया नहीं, आगे तै जै तन्ने करण की कुछ सोच भी ली है ना, तो इस अंजाम के बारे में जरूर सोच लिए छोरी। बनवारी बदलेगा नहीं, मरण तै पहले इसा ही रहेगा जिसा देखे सै। कोनी करूँ बाबू भाई इसा काम कोई भी। हाँ। पुलिस धोरै तो मैंने फोन पहले ही कर दिया था। आड़ में। चिंता ना करे, पुलिस क्यों आण दूं मैं अपने घरां? मैं अपने आप जाके पेश हो जाऊंगा, चिंता ना करे, मैं जा सूं। एहसास नहीं तुझको मैं प्यार करूं कितना, कर दूंगी।